अब भी उठ के लगलिन अलुई परोट काटे। ई ना कि सुबह उठ के नाश्ता पानी बनैनी कि मरद खा पी के जास पर आवे। बेटा अब की पर गाड़ी देला त अपना भाई के बुला के नैहरे चल जाई। भोसरो ऐठा जइया खीस बरल लू तइया एगो मैडम के लिया के घरे बैठा दे। ठीक बा तुम मास्टराइन के लिया के देखाओ रे नतिया के बेटा। हमहू ससुर के लेके भाग जिम तोर दिल के सुकून मिल जे रे नतिया के बेटा। चल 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 भोसरी इज्जत खराब कर दी। के बेटा कौन करा के आवे घर बताओ तनी नतिया के बेटा कहां भाई रे खाए बन रे का हाजी का चिल्लातनी खाए बनल हमरा से खाना ना बनी। तू हमरा पे काहे गरमातई रे गरमातनी हमरा से खाना ना बनी काहे अगर तू खिसिया के गोइल बता हमरा पे काहे गरमातई जाके पूछ ले नतिया के बेटा अपना बेटा से रहुआ उ का कहता तो का कहता वो से हमरा का मतलब हमारे खाए दे ले के मास्टराइन बैठाई उहे बना के सौतिनिया खियाई ओकरे से खाई हम ना बना के जब सौतिन लिया के आ जे तो हमहू ठन ले भाई रहुआ हमरा से तो भागम कि ना का रे ई का कहतई रे आ तोरा के शादी को के लेल मी अपना बेटा खाती तू यही करबी रे हम उ सब नहीं जना तू राउर लइका का कहता कि सौतिन मास्टराइन के लिया के आइम हम उठन ले भाई कि हम अपना ससुर के लेके भागम सुसु जाय दे झगड़ा लड़ाई होत रहेला वो तना के टेंशन ना ले रहुआ उ सब मत बताई हमरा करो बताई भागम कि ना हमरा के लिया के बताई नहीं नहीं भागल जला ना खाना ओना बनल बा कि ना ई बता रहुआ खातिर बना देम कहतनी मगर और केहू खातिर ना बनी समझनी। हां तो ठीक बा खाना ओना बना हम खाई भूख उख लागल बउए रहुआ मगर सोच के बताई ठीक बा जो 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 पहले खाना ओना बताव पोतो ऐसन ऐसन बाईस ससुरो संगे भागे के तैयार हो गइल बाईसन ई तो हाल हो गइल देवरा संगे तो रहते रहिसन अब ससुरो संगे भागे लगल इसन बताव भर से की गाना वाली लिखल बा कि देवर संगे रहबू के मर संगे आई बताव अब कहत ऐसन कि ससुर संगे रहब आई ई हाल हो गइल बा एकनी के अब देवर छोड़ के आ ससुर संगे रहिय सन ई त एकनी के हाल हो हो नतिउ के बेटा हमरा दिल पर पत्थर मार के चल गेला हो नतिउ के बेटा हम उठानियल में हो नतिउ के बेटा हम ससुर के लेके भागम नहीं तो जहर खा के मरब हो नतिउ के बेटा राम उस्माद जी सा रहतनी ना अंगुर में टिंगलू बा मरद के रहते हो नतिउ के बेटा केकरा गिर देतै रे तोरा बपुआ के रे नतिया का गुला रे माई जाके पूछ अपना बपुआ से का कइले बटे तू है ना बते हम तो स्कूल ना गई रे जो तू चले तू जो तो हमर मूड खराब भाग जो नहीं तो तू हमारा और आजी जो काहे रे माई हमरा काहे के मरद बाबू को खिसियाइल भी तो हमरा के मारत है अपना बपुआ से पूछ कैसन कर्म कइले बटे रे नतिया के बेटा जो पूछ ना जा दे जा तुम जो हमरा खिसियात के संतो नतियो के बेटा न अंगूर देवे के न टिकली देवे के नतियो के बेटा मास्टर बनी हन नतियो के बेटा आग लगाओ उनकर मास्टर गिरी में नतियो के बेटा उनकर आग लगा के जर जाओ बताब एगो लड़का बाकी हमार मास्टराई के लेके भागता एगो हमार पतो बिया के कहती है कि ससुरे के लेके हां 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 ओने कहां हे भाई तोरे काम खातिर आइलै हो त हे हर आव बोला अरे चचा विधा बूढ़ा पेंशन फार्म भरा रहे भरला हड़ा अरे का हम फार्म भरी हो घर में तो यही स्थिति चलता ना कि हम का बताई कि फार्म लौकता हमारा का हो गइल चचा घर में एगो लड़का बउआ एगो हमर पतो हबिया के दोनों में इतना झगड़ा चलता कि हम का बताई। हां इतना झगड़ा होता चचा हां झगड़ा चलता ही ना कि ऊ कहता लड़का हमार के जात रे मास्टराइन के लेके आई। हां चचा आ ऊ कहती है ना कि ससुरे के लेके भागो पतोहिया। हां ई जमाना गुल हो बताओ तो ठीक बा चचा हम ये कहे आइलनी अब जाती हम घरे अब ठीक बा लिखल बताव पोतो बिया के यापन धूम लगैले बिया लइका बुआ के यापन धूम लगैले बा आय पढ़ाई में तो एकनी के इतने तनकियो मन नहीं खेलागत एकनी के एगो पोतो बिया के घर में तनकियो खाए बनावे एकनी के मन नहीं खेलागत बताव ई तो हाल एकनी के कइले बड़ा सन आय एकनी के मन करता ना कि दोनों के ना ई लाठी से मारी के का बताई हम आय साला उ लइका बुआ के साला कथी का तनकियो कर समझदारी बहुए आय ने एगो पोतो के समझदारी नहीं खे यो के बेटा देखता नहीं के खाना बनावता आके आज तो हम खाना बनाई ना लती के बेटा जना भलके वैसे ही रह जाए बूढ़ा सुरत कहां हो बेटा कहां जात रहा मम्मी हो प्रणाम कौन है रे ए मम्मी हमरा के नहीं कुछ ना दो
ऐसे ही पैंट पैंट हाफे पैंट पे आगे बड़े लइकवा कहाँ के हो बबुआ? अरे कहाँ तारा के हो? बियाह में हम पलंगिया कसले रही। अच्छा तू ही रहा। हाँ, अच्छा का समाचार बहू? ठीक बा मामी। का करे आइल हवा? आई नहीं 2-4 दिन रहे घर से मार के भगा देते जन पड़त तब। रहे रहे क्या खातिर इसका आग लगा? इसका हमारे रहे भर साउंड नहीं खे तू रहे आवा तो जा अपना घर जा। हमरा घर नहीं खे रहे के जगह काहे मारे तो गो मामी हमार हमारे घर मार हमार के साथे भगा नहीं खे देता देले तू सोचता आके माने बैठ जाई खा ली सब के फ्री में मिलता खाए खातिर ना बोला कि ना अपना घरे जा तू हमरा घर ले जा। हमरा घर तार काम नहीं जा मामा का बोल बतावा ना तो हर मामा का मुंह मारत होखियन जाके देखो ना कहीं मुंह मारत होखियन। मामा के पूछे आइल बड़न मामा के बड़ा दही गवार भइल बड़न जाके पूछ अपना मामा के कहीं मुंह मारत होखियन। अयो मामी ऐसे काहे बोलत हो आए पर मामा बढ़िया आदमी ना बनो जाके पूछे ना अपना मम्मी से हमरा चुप काहे खातिर बड़ा जा तू ये जला जाता जाता ये जगह हम ना जाते हम नती हो जानी आया तरन जा खाली मामा दही गर बड़न मा ना ना ओ प्रणाम। खुश रह बाबू सिलवा के बेटा हो। आज ढेर दिन पर लौकल बड़ा हो। मैं योरी घर से मार के भगा देते जन। अच्छा ठीक बा रोवा मत मार के भगा दे पैसा जा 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 ए जगह रही हो। बल काम कटा के जर खा के मर जाए लेकिन हम घर ना जाए। जा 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 नहीं ए जगह रही ए जगह रोवा मत ई रहे के जर खा के मर जी मां। ना ना रह तो जा दो असन घर में लड़ाई चलता है जेल है और कुत्ता बिलाई हुआ घर में जा दो बाबू ये रह दो हो तो नाचिए ना हाथ हम जाती जा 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 दो कोई पर किसी आए के ना चाहिए हम भाई ना तो ए जगह रही है ए जगह 4-5 दिन खाइया पिया या पर रही है ए जगह। हां ए जगह रही है ए जगह रही चुप रहा जा जा घर देखा था जा घर देखा घर बाई सन देखा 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 तो नहीं आवत नहीं हम हूं तने घूम घाम के होनिया ले देख लो घर पता हो।